बोल वृंदावन बिहारी लाल की जय। रागी महाराज। हाँ। भीम बली ला वीर अभिमन्यु भारी समझाय ओला। वाह, वाह। बड़े बाबू, कखरो गाँव म आबे तो व्यवहारशील होना चाहिए, लड़ाई झगड़ा काम नहीं देवय गा। हाँ भाई। अरे चल भैया, चल लड़की ल मांगबो अउ चुपचाप अपन जेन जइसने बनही तइसने शादी कर लेबो। करबो। वीर अभिमन्यु अउ भीम बली हे तेन ह राजा करा पहुंचे रागी महाराज। अच्छा। तब भीम बली अइसे गदा ला ये दे खांध म रखे हे ना। हाँ। अब अइसे रखे कि नहीं रखे? रखे हे। अउ जब भीम बली अइसे अइसे रेंगा रागी महाराज। हाँ। त गली खोर म दाई माई मन बइठे रहे नी, डोकरी मन। अच्छा। ते मन देख के कहे, "दिही ला त हमर गांव के राजा कहे खवा कुआं म फेंक दे रहिस।" फेंकवा दे रहिस हे। त एक झन अउ डोकरी का कहत हे? का? राजा ये मन ला अइसने फेंकई करही, ये मन बढ़ई करही, ये मन फेंकई करही, बढ़ई करही। ओहो। अब एके दरी बाढ़ जाही, गांव भर ला कुट कुट ले ठठाई। ठठाई करही। ए मन कौरव पांडव कहिथे तेने वो। हाँ। ए मन ला जतके फेंकबे ततके बाढ़थे। वाह, वाह। काबर राजा एक ठन फेंके रिहिस, दू ठन हो गे हे, ये देख। हाँ। चार ठन होय म कतेक बेरी लगही? आठ ठी हो जाही साय ले। रागी। ओ। तेखर ले एके दरी ल देखबो बहिनी, मारही ना। हाँ। त उही दिन हमू मन मरबो एखर हाथ म कही। वाह, वाह। भीम बली राजा के पास में पहुंचे रागी महाराज। हाँ जी। अउ गदा ल उबाय रहे ओहा। रागी। हाँ। भीम बली कहिथे, "अरे पापी, वाह, वाह। तोर घर में लइका देखे ल आए त गुना करे हँव रे।" हाँ भाई, व्यवहार से रहना चाहिए। जइसने पाए तसने मोला सूखा कुआं म फेंके रहे। हाँ। तोला का लागत रिहिस कि मोर परिवार के मन मोला नइ आही बचाए ला कहिके? का समझथस अपन आप ला? एके गदा मारहँव तोर जी नइ बाँचे। वाह, वाह। रागी। हाँ। वीर अभिमन्यु कहिथे, "बड़े बाबू, वो। बंद कर झगड़ा लगी।" हाँ। काबर एकर बेटी ल मांगे ला, चल मंगनी जचनी। हाँ भाई, व्यवहार से रहना लगथे। भीम बली का, सुन राजा, आज? कान खोल के सुन ले। का? तोर बेटी ला मोर भाई, छोटे भाई बर मांगे ला आए हँव। हाँ। अउ चढ़ाव म का लेबे तेला बता दे। वाह, वाह। एती शादी के तैयारी करके रखे रही, हम बरात लेके आवत हन। आवत हन। राजा महाबल कहिथे, बनिच कही। हाँ। अब काय लाबे चढ़ा मा, मैं बताहाँ तैसनेच लाबे। लानबे। भीम कहे, हाँ, हाँ, बता, बता, कोई बात के कमी नहीं हमर घर। हाँ। दाई कुंती के बेटा न हमन ह। हाँ भाई। राजा कहिथे, लेन भाई, ला लेबे तब हमन जानबो कहिच रागी। अच्छा। त का मंगाए हे राजा ह? का? मोर बेटी के चढ़ा मा हीरा कली, मूंगा कली, रूपा कली। लानबे। लान देबे कहे रागी। हो जी। भीम बली आव देखिस न ताव देखिस रागी। हाँ। अउ कहत, हाँ, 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 ले ला देबो हमन ह। चिंता मत कर। जल्दी शादी के तैयारी कर, मरवा गड़िया के रखे ती बर। अच्छा। हमन बरात धर के आवत हन। वाह, वाह। रागी महाराज। हाँ। अब भीम बली अउ वीर अभिमन्यु हे तेन ह लगिन पतरी सब ला धरा दी। जय हो। अब बाप बेटा जइसने जइसने अग्नि नदी ल पार करे रहे तइसने पार करी। हाँ। अउ दाई कुंती के पास में आवत हे। आवत हे। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसे। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसे। धीमे गा बली चलना तब लागे। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसे। ना बरसे, ना बरसे, ना बरसे, हाँ। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसे। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसे। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसे। रागी महाराज। हाँ। अब भीम बली हे तेन ह जइसने वो गे तइसने वो तेन। वाह, वाह। चलत हे रागी महाराज। जय हो। दाई कुंती कहत हे, मोर बेटा आवत हे कहिच रागी। हाँ। अउ दाई ह मार मगन होके आके लीला, वह ओखर गाल ला, माथा ला, आँखी ला चूमत हे दाई ह। अच्छा। बेटा, तोला देखे बर मोर आँखी फूट गे रिहिस रे। हाँ। त कहाँ उहाँ काय करत रहेस रे 15 दिन ले, कहे ना? ओहो। त भीम बली का उहाँ खवई हे वो। कोन गाँव के? अब जानत हस कोन गाँव के रहेन गो। ते नाम ला नइ ले सकच रागी। बेमेतरा क्षेत्र के रहेन ते जानत हस। रागी महाराज, दाई उहाँ राजा अतना खवान देवय, अतना खवाए पियाए ना। हाँ। रंग रंग के खावा त मैं भुला गे रहेंव तोला वो। अच्छा। ये नहीं कहा सूखा कुआं म फेंक दे रही दाई मोला कहि। उहाँ खवई भुला रहे मैं हा। हाँ। अभिमन्यु कहते हैं बड़े बड़े लड्डू खात रहिस बड़े बाबू हा। अच्छा। रागी महाराज। हाँ। सही बात है भाई, खा ये एकदम। रागी। ओहो। भीम कहते, "चुप न रे लइका, जादा नी गोठिया।" हाँ। रागी। अब दाई कुंती कथे, "कस गा लइका ल देखे है? लइका कइसना हे?" भारी सुंदर हे। भारी सुंदर हे दाई, एकदम बिजली कस दिखत, कैना कस दिखत हे वो। हाँ। बड़ा सुंदर हे, सर से लेकर के पाँव तक। पाँव तक। त धर्मराज कहे त लगिन वगिन, त हमन उहाँ पूरा कंप्लीट कर डरे हन गा। हाँ। त कस रे, चढ़ाव का मंगाए? हीरा कली, मूंगा कली अउ रूपा। रूपा कली। दाई कुंती कहिथे, हमन नइ लेगे सकन। कइसे? ये एती कली नो हे, ये पाताल लोक के कली हे। ओहो। अब पाताल लोक कोन जाही वो कली ला लाने बर? हाँ। हैं? कोन जाही लाए बर? हमन नइ जावन, न वो लड़की मांगा, न का हम जावन रे भई। अच्छा। अभिमन्यु रागी महाराज। हाँ। भुलवार के दाई कुंती ला पूछत हे, दाई, हाँ। दादी, पाताल लोक कति होही हो? हाँ, बता दो। दाई कुंती थोरे जानत, लइका जात भुलवार के पूछत तेला। दाई कहत हे, ओला भानुमती जानथे तोर बड़े दाई। अच्छा। पाताल लोक के रस्ता ओखर मइके कुति हावय कहिथे। वाह, वाह। अभिमन्यु कहिथे, त उहाँ कली मन, हाँ, हाँ, बेटा, उहाँ हीरा कली, मूंगा कली, रूपा कली। रूपा कली। त कइसना दिखत हे? जोरदार, एकदम सुंदर अकन दिखत हे बेटा। अति सुंदर। हीरा कली हीरा सही चमकत हे, मूंगा कली मूंगा सही। हाँ। अउ रूपा कली हे तेन रूप के बखान नइ हे। ओहो, त हमन उहाँ कहाँ जाबो दाई, कहि भुलवार ली दाई कुंती ला। हाँ। अब वीर अभिमन्यु कहाँ चलत हे? भानुमती के पास में। अच्छा। त भानुमती कोन हे? राजा दुर्योधन के पत्नी। वाह, वाह। अब भानुमती कोन हे रागी? हाँ। गंधारी के ओखर बहू हे वो। अच्छा। अब गंधारी दाई तो जानथव ना, नइ जानन कि मत कहिहा भाई। जानथव नहीं गंधारी ला? आँखी म टोपा बांधथे तेन ला वो। अइसे माता जी एक झन आँखी म टोपा ल बांध लेथे, अइसे नहीं महाभारत में। उही ह गंधारी हे। त वो काबर टोपा बांधथे? हाँ। वो ह कहिथे, मोर घर वाला ये दुनिया ल नइ देखे सकय, त मैं काबर देखहूँ? अइसे अपन आँखी म टोपा बांधे रागी। वाह जी। त सही करत हे कि नइ करत हे? धन गलत करत हो। सही करिस टोपा बांधिस त। रागी महाराज। हाँ। ये मन तो पूरा सिचाप हे, बाबू मन ला पूछ ना। वाह, वाह। बने करिस गा, आँखी म टोपा बांधिस त बाबू हो। हव कहत गा। त रात घर वाला अंधरा हे, त तरिया हे, नदिया हे, बारी हे, बखरी हे, ते म धरे धरे अपन हलेकती जोड़ी जावा रे। हाँ, डहर बाट। हैं? तब ओखर आँखी नइ दिखत, त अपनो आँखी ल मूंदे बइठे। ओला चार झन लेगइया ननइया चाहिए, तिहू ल लेगइया ननइया चाहिए। रात ककरो घर वाला गोड़ ह टूट गे हे, त ओखर घर वाली तको गोड़ ल टोर डरही। नहीं टोरे। तब हो रहा कहा तो बाबू ह। रागी महाराज, तो कोई भी गीत होय अउ राम के नाम नहीं हो गीत ह, तो कोई मतलब के नहीं है। वीर अभिमन्यु हे भानुमती के पास, बड़े दाई के पास पहुंचे हे। हाँ। दोनों हाथ जोड़ करके प्रणाम करिस अउ कहिस, दाई, मैं कली खोजे बर जात हंव, कका के बिहाव म चढ़ाव मंगाए हे राजा महाबल। वाह, वाह। त ये कली कहाँ मिलथे, मोला बता दे वो रस्ता ला। हाँ। भानुमती कहिथे, ते उहाँ कहाँ जाबे रे, वो तो पाताल लोक हे, बड़े बड़े सांप भी उहाँ रे। ई जगह नहीं है। अभिमन्यु कहाथे, देख बड़े दाई, मैं ना तोला जानथे कि बड़ा आस लेके मैं आए हंव। हाँ। अब मोला रस्ता बता, मैं जाहूँ। वाह, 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 वाह। भानुमती कहिथे, बेटा, ते लइका जात हस रे, उहाँ कहाँ जा सकबे बेटा? हाँ जी। बता न वो, नहीं बताबे तभो रेंग दहूँ मैं हा। भानुमती कहिस, लइका जात जादा म खिसिया जाही, त का त पहिली गंधमादन पर्वत जाबे। जाबे। अब ओखर ले गंधर्वपुर जाबे, मोर सास के मइके गंधारी। हाँ। गंधारी के मइके गंधर्वपुर। वाह, वाह। ओखर बाद भानसुर जाबे, मोर मइके भानुमती के। तेखर बाद इंदु नदी हे। अच्छा। कटाकट जंगल हे। हाँ। तिहाँ ले पाताल लोक के रस्ता हे बेटा। का जाबे। तिहाँ गा तैं हा, तिहाँ गा तैं हा जी चली देबे भाई, चली देबे मोरे भाई। तिहाँ गा तैं हा, उहाँ गा तैं हा, चली गा देबे, चली गा देबे, लइका अभिमन्यु, लइका अभिमन्यु, घोड़ा मा बइठे, घोड़ा मा बइठे भाई। वीर अभिमन्यु, वीर अभिमन्यु, जावन वहाँ लग, जावन वहाँ लग भाई। वीर अभिमन्यु घोड़ा बैठी, अब गंधमादन पर्वत चलत हे। हाँ, वीर अभिमन्यु, वीर अभिमन्यु, जावन भैया लग, जावन वहाँ लग भाई। कैसे मजा दे, कैसे मजा दे, जावन वहाँ लग, जावन वहाँ लग भाई। तो वीर अभिमन्यु बड़ा सुंदर घोड़ा में बैठ करके पाताल लोक चलत हे रागी महाराज, जहाँ से हीरा कली, मूंगा कली, रूपा कली लाना हे। वाह, वाह। वाह भैया वाह, रागी महाराज। हाँ। लइका होना चाहिए तो वीर अभिमन्यु के जैसे रागी। जैसे। हाँ, धन्य हे वो माता पिता ले जेन अभिमन्यु जैसे बालक ला जनम दिस रागी महाराज। वाह, वाह, वाह। जेन जतका दिन ले धरती म जीस रागी महाराज अपन नाम ला अमर करके गे हे। रोशन करे हे। रागी। हाँ। अइसना बेटा ह कहूँ कुछ होगे ना, तो ओखर माता पिता के प्राण हे तेन अब छूट जही रागी। हाँ जी। है ना? वीर अभिमन्यु ज्यादा दिन बर नहीं आय, लेकिन अतका समय, अतका बड़े बड़े कांड करथे ओहा कि आज ओखर नाम ला बड़ा सम्मान के साथ लेथे। लेथे। अउ आज हमर लइका मन ह का करथे? गुटखा खा के पचर पचर थूकत हे, का करे? है ना? सही बात है। साला पुष्पराज झुकेगा नहीं। हाँ। उही मन का कही, साला पुष्पराज झुकेगा नहीं। मैं कहिथंव, "अरे पुष्पराज झुकेगा नहीं रे बेटा, गली म गुटखा खा के थूकेगा जरूर।" ये बात। हाँ, तोला झुकना पसंद नहीं है, लेकिन गुटखा खा के थूकना पसंद है। जय हो। चार झन त चौरा म बइठार दे, थूक थूक के दरब डरही, गोबर पानी छींचे नहीं लगे, वो छींचा जाही। हाँ। बाहरे काम हे बिहिनिया वो। हाँ। ओ काबर एक ठन मोबाइल ला धरे रही, अउ धर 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 धर। ओहो। चाहे ओकर बगल में भूत आके बैठ जाही, हाँ। तब वो गेम खेले गेल, पता नहीं चले। वो चला रे के दे वाला उल्टा। रागी, ना खाए के ठिकाना, ना पिए के ठिकाना, जा देखबे लइका मन ठाड़ सुखावत हे। शरीर खराब होवत हे, आँखी खराब होवत हे। हाँ, कमजोरी बतात हे कहत हे। है ना भाई? अब देख तो लइका ल का बीमारी धले, डॉक्टर साहब ना खावय ना पीवय, रात रात भर जागत हो तो गेम खेलत हो। रागी, हो। लइका मन ना हमर माँ बाप के मजबूरी के बहुत फायदा उठाथे रागी। काबर लइका ए कहिके मोबाइल ला दे देहन, त असने बर देहन जी? नहीं। बेटा हो, तुहर हाथ में बेटी हो, भविष्य हे आने वाले समय के। आज अपन आप ला बचाहू तो अपन पारा मोहल्ला, घर दुआर, राज्य छत्तीसगढ़ ला बचाहू, देश भारत ला बचाहू। अउ आज ये समय हाथ से निकल जही रागी महाराज, तो कोन बचाही हमर देश ला? हाँ। नशा में इतना ग्रसित हो गए छत्तीसगढ़ रागी महाराज, जेला मैं शब्द में बयां नहीं करे सकंव। सही बात हे। काबर मैं चारों तरफ जावत हंव, आवत हंव, देखत हंव, पता नहीं काखर काखर घर मोला रेहे बर मिलथे मालिक। ऐसे ऐसे जगह, ऐसे ऐसे स्थान देखाथे, ऐसे ऐसे मौका ला ला के सामने में रखथे, तो पत्नी के हाथ से पति ह पीटत में दिखथे मोला, है ना? त काबर ओसने कर्म करे हे। धोवाए चाउर ला बेचत हस, किरहा त तैं मार नइ खाबे, त का करही तैं? है ना भाई? रागी महाराज। तभे त कहिथंव वो। हाँ, रागी। तब ओखर ममा ह बासी धरे नदिया के पार म अगोरत रहे। हाँ। ए, खब ले डोंगा ल ए पार ला दिस रागी। सट नहका दिस ओ पार वो। अब फट ले नहका दिस रागी। हाँ। अब बासी ला खवाइस अभिमन्यु ला। हाँ। भांचा कहिके पाँव परिस, चरन तरी गिरिस। हाँ जी। अभिमन्यु कहत कका के शादी हे। हाँ, झारा झार नेवता हे। सब ला झारा झारा नेवता हे। हाँ। अपन घर में खाहू, हमर घर आ चोहा। अच्छा, हाँ। बफे सिस्टम हे वो। ठीक हे ना? लरा जरा ममा, फूफू, दीदी, भांटो, यार, दोस्त, संगी, साथी। हाँ। सब ला नेवता हे रागी महाराज। सही बात तो हे। सदैव पंडित के शादी हे। हाँ, कोन कोन जहाँ बरात के दी। अउ जल्दी कना जहाँ रागी। वाह, वाह। त घर म बड़ा सुंदर दाई मड़वा गड़िया दिस। हाँ। अउ सारी नेवता हिकारी सब सगा पहुना मन। भेजवा दे। का? भेजवा दिस। रागी महाराज, हाँ। सगा मन इहाँ बिहतरा माने ला हे। हाँ। आजेच मड़वा गड़े, वो मड़वा गड़े सुंदर सगा मन आए किथे, भेजवा दिस किथे गा। नहीं वो, फोन कर दिस, भेजवा दिस कहत हंव। कहाँ भेजवा दिस? दुरिहा वाला मन ला वो कार्ड भेजवा दिस। का? शादी के वो? अच्छा, शादी के कार्ड। त वो त आ गे हे ना घर म मड़वा गड़े का था त। अउ दुरिहा वाला मन ह? रागी। पहुंचे नहीं तो मन को भेजवाए हे ना भाई। एक तेला चढ़ी गे, एक तेला चढ़ी गे, वो दे हुना, वो दे हुना, हाथ म कंकन तोरे माथे म। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे हो देव नारायण, महादेव नारायण, हाथ म कंकन तोर माथे मा, हाथ म कंकन तोर माथे मा। पहिराव दाई, पहिराव दाई, वो सोने धरी लुगरा, वो सोने धरी लुगरा, सौंपव दाई मोरे माथे के, सौंपव दाई मोरे माथे के। पहिरव दाई, पहिरव दाई हो सोने धरी लुगरा, हाँ सोने धरी लुगरा, सौंपव दाई मोर माथे के मा, सौंपव दाई मोर माथे के मा। रागी महाराज, वो। तेल हरदी के नेंग हा होगे। होगे। चिकट माइन के नेंग हा होगे। होगे। अउ बरात जाना हे। हाँ। तो बरात कोन कोन जाहू, हाथ उठाव। हाथ उठाव, कोन कोन बरात जाना हे भैया? बाबू मन ला, भैया मन ला, सब झन ला कहत हन, कोन कोन जाहू। इहाँ के माता जी मन तो हाथ उठाए से गए। हाँ। काबर ये मन ला जोजियाए लगथे, तो जोजियाए वाला मैं नहीं लेगा। नहीं, मैं घाव पूछ लेबो। तो बरात जाहू तेन तेन मन हाथ उठाव। हेलो। वो उठाथे ततके बेर तो तेहा कहि देथस। बनिया तोरा से तुलाराम पटेल बाबू, आप मन के ओर से भगवान कृष्ण के श्री पावन चरण कमल में 50 रुपए। बोल कर श्रद्धा भक्ति की जय। हो गए। कोन कोन बरात जाही तेन हाथ उठा के। उठा डरी तोला पता चलही ता। कहाँ सूत गे तइसे लागथे, कहाँ उठाए? रागी। हाँ। त जेन ह बरात लेगबे तेन ह उंघाए हस त कइसे होही? उंघाए नहीं वो, एतके हो, ये बरात जाए बर। त 10 घा थोरे हाथ उठाही तोर बर, 50 घा। रागी महाराज। हाँ। त बरात जाए बर तैयार हे, गाड़ी वाड़ी होगे तैयारी। हाँ, हाँ, सही बात, तो तैयारी गाड़ी करे लगही वो। का गाड़ी करत हस? हाईवा बनही, हाईवा, पोकलेन। वो ह कइसे होही? पोकलेन जोरही, हाईवा ले कुला दे। अब तो एको झन नइ जाय बरात। हैं? नइ जाय रागी। बड़का गाड़ी हो का वो? थोड़ा ढंग से गाड़ी कर। छोटे वाला? तबला। गाड़ी वाला आए घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आए घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आए घर से कचरा मार के वो एक देखे नहीं। गाड़ी वाला आए घर से कचरा निकाल। ये गाड़ी ठीक है? ओहो, ये कोई गाड़ी है? एकदम न्यू ब्राउन वाला वो। रागी महाराज, कचरा गाड़ी में तुमन बइठा। कंपनी से सीधा ही वो। हमन बकायदा तूफान में आर्टिका में जाबो। हमर आर्टिका में? तोर मनी हमरो पास हे आर्टिका। या। बड़ा तोर आर्टिका में जाई खटखटी, ओकरे सेती जादा देरी होइस। जान डरे। अब का करबे वो? हाँ, तब असने नहीं, बड़का गाड़ी जाबो हमन। ऐसे? त हमन बढ़िया गाड़ी में जाबो, तब ते कइसे करबे? कचरा गाड़ी में जाबे? त का हो, न्यू ब्रांड वाला जाबो ना, कचरा गाड़ी में। रागी देखे महाराज। आज देखे न बेंजो बाबू, देखे न ना गो। रागी, हमर गाड़ी भागही, तोर कचरा गाड़ी उड़ा जही। ओहो। ठीक है ना? हैं? हमर कचरा गाड़ी जाही तो तोर गाड़ी ह बंद हो जाही। अपनी तो जैसे तैसे, अपनी तो जैसे तैसे कट जाएगी, आपका क्या होगा जनाब, आपका क्या होगा? तबला भैया, ये बरतिया भी हारत हे ना। अब का करबे वो? चल, चल, तोला उहे चल, बरात चल। ऐसना भजिया हमला नहीं मिठात हे। तोला कहाँ मिठाही? तोला का मिठाही बता? का? पैदल आवत हे मोर हथिया ना घोड़वा, पैदल आवत हे बरात, अब देखो, अब देखो। दस दल आवत हे मोर हथिया घोड़वा, 20 दल आवत हे बरात, के अब देखो, अब देखो हो ना। रागी महाराज। हाँ। 10 दल आवत हे मोर हथिया ना घोड़वा, 20 दल आवत हे बरात, के अब देखो, अब देखो हो ना। रागी महाराज, वो। बरतिया आगे। फटाका फूटत हे। कति बार फूटत हे? सुन। मर गे वो मोर कोंदू बेटा के देखे लो। ये का फटाका हे बेटा? चिंगरी फटाका। अच्छा। हाँ। फटाका के नाम तको चिंगरी धरे हो जी। हाँ। निषाद राज मन। चिंगरा फटाका सुनबे आवाज। हाँ। बजा दे बाबू। ये चिंगरा फटाका हे। मर गे दाई, अब बाम फटाका। तबला। ए, बाम फटाका हे वो। सब मोर का सही म झन ना गे वो, कहाँ गए वो फटाका वाला मन? ये ओतका बेर तो मार चढ़ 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 फोरत रहिस हे। अभी बरात आहे, इतनी फोड़ दीजो। एकर ले जादा लेबे वो। नहीं तो लइका मन ओतका बेर मार धर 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 एके दरी फोड़ डरिस सब। ये दे बचा बचा के फोड़तीच नहीं बरतिया ही ततका बेरा। रागी। वो। त बरतिया एक बिहतरा गाना बजान जी। नहीं, वो नाश्ता खाबन पहले। नाश्ता खाबे? हाँ। एकदम हदरहा का जी। टाइम होथे, नाश्ता खाबन, ओती जाना हे जल्दी। भूख लगत का? ओहो। का खाबे? रसगुल्ला। हलवा जलवा काय खाबे? रसगुल्ला खाबे। रागी। ओए। बने बने तोला जाने सागा मड़वा में डारे बांस रे। बने बने तोला जाने सागा मड़वा में डारे बांस रे। काला काला मालपुआ खाबोन वो। मालपुआ खाबे? हाँ। दार होगे थोड़े थोड़े, भात होगे थोड़े जी, दार होगे थोड़े थोड़े, भात होगे थोड़े जी, आए हे झुमका, रात रानी तारा कुला के टूट भाजी बड़ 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 करथे जी। का? तारा घर के टूट भाजी बड़ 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 करथे जी। आए हैं सब सखी सयानी मट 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 करथे जी। ये का गाना है? आए हैं सब सखी सयानी मट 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 करथे जी। रागी। वइसे थोड़ी गात हवँ। कइसे? तोला कनिहा मटकाय ल, तोला कनिहा मटकाय ल नइ आवय वो। धीरे धीरे, धीरे धीरे तोरे कनिहा मटकाय, धीरे धीरे, धीरे धीरे तोरे कनिहा मटकाय, धीरे धीरे। तोला कनिहा मटकाय ल, तोला कनिहा मटकाय ल नइ आवय वो। धीरे धीरे, धीरे धीरे तोरे कनिहा मटकाय, धीरे धीरे। तोला गाना गाए ला, तोला गाना गाए ला नइ आवय। हाँ। धीरे धीरे तोर हारमोनिया बजा। धीरे धीरे तोर हारमोनिया बजा। तोला बेनी हलाय ल, तोला, ये तोला, ये तोला, ये तोला गजरा हलाय ल, तोला गजरा हलाय ल नइ आवय वो। धीरे धीरे, धीरे धीरे तोरे बेनी हला, धीरे धीरे, धीरे धीरे तोरे गजरा हला, धीरे धीरे। रागी महाराज, ओए। बरतिया आहे बढ़िया कर। हाँ। बड़ा सुंदर ये दे खा पी डरे। हाँ, हाँ, वो। होगे ना भाई? होगे, होगे, वो जादा चल नहीं टिकावन जल्दी कर। दाई तोर टिकाय बेटी पति हर वो, पति हर ददा तोर टिकाय बेटी ददा तोर टिकाय। ममा तोरे टिकाय बेटी अजहर, अजहर वो अजहर, अजहर मामी तोरे टिकाय बेटी। हे आवो बेटी मामी तोरे टिकाय बेटी। फूफू तोरे टिकाय बेटी अजहर, पति हर वो अजहर, पति हर फूफा तोरे टिकाय जय हो बेटी फूफा तोरे टिकाय। रागी महाराज। हाँ। बेटी के जइसना बनत तइसना सब टिकत हे। राजा महाबल कहाथे, बरात आगे, सब होगे, खाना पीना कंप्लीट। हव जी। त चढ़ाव, त वो तीनों कली देखाइच रागी। श्री राधे। रागी महाराज। हाँ। तो राजा महाबल ला वो कली लाने रहय तेला देखाइच। ये दे तोर बेटी के चढ़ाव म कली लाए हन भइया। राजा महाबल दोनों हाथ जोड़ करके कहाथे, महाराज, हाँ। ये कली तको तोरे, अउ ये बेटी तको तोरे कहे रागी। दान पुण्य के करइया जी, कांटा झन गड़े जी तुहर पाँव। दान पुण्य के करइया हो, कांटा झन गड़े हो तुहर पाँव। दान पुण्य के करइया जी, कांटा झन गड़े गा तुहर पाँव। अशोक, हाँ? बनिया तरफ से, ए भैया के तरफ से भगवान के चरण में 20 रुपया समर्पित है। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। दान पुण्य के करइया जी, कांटा झन गड़े हो। दान पुण्य के करइया जी, कांटा झन गड़े हो। दान पुण्य के करइया जी, कांटा झन गड़े गा तुहर पाँव। मोरी राम रमैया हो, कांटा झन गड़े। कांटा झन गड़े तुंहर पाँव। दान पुण्य के करिया, कांटा झन गड़े हो तुंहर पाँव। दान पुण्य के करिया, कांटा झन गड़े तुंहर पाँव। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार, मायके कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार। बाबुल की दुआएं लेते जा, जा तुझको सुखी संसार में, मायके कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। बाबुल की दुआएं, जा तुझको सुखी संसार में, मायके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार। बाबुल की दुआएं लेते जा, तुझको सुखी संसार में, मायके कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार। लाडों से तुझे पाला मैंने, कलियों की तरह, फूलों की तरह। लाडों की तरह पाला मैंने, कलियों की तरह, फूलों की तरह। लाडों से तुझे पाला मैंने, कलियों की तरह, फूलों की तरह। लाडों की तरह पाला मैंने, कलियों की तरह, फूलों की तरह। मेरे बाग की ऐ नाजुक डाली, जा तुझको सुखी संसार, मायके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार। बाबुल की दुआएं लेते जा, जा तुझको सुखी संसार में, मायके कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। रागी। हाँ। राजा महाबल अपन बेटी के बड़ा सुंदर प्रेम से विदा करिस रागी महाराज। हाँ। और विदा हो करके सुंदर बराती हे तेन इंद्रप्रस्थ में आए। आ गए। और दाई कुंती बड़ा सुंदर आरती उतारे और भगवान ला धन्यवाद दे, हे प्रभु, हे मालिक, आपके दया से, आपके कृपा से आज मोर बेटा के भी, छोटे बेटा के भी शादी हो गे। हाँ। तो आप ला बहुत बहुत धन्यवाद। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हे माता पिता संत समाज, इही मेर ले मोर महाभारत के कार्यक्रम ला शांत करथों। मोर से कोई प्रकार से भूल हो गिस होही, दाई ददा हो, काबर कि भगवान के कथा अनंत हे। जे कथा ला शेष शारदा नहीं जान सके, आरती से जागे हो। करोड़ों मुख वाले, एक मुख वाले मैं का कहिहां, कोई भी भूल चूक होइस होही तेला क्षमा करहू। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय।